मॉर्निंग। Good morning. जय श्री राम। जय श्री राम। राम राम। राम राम। देख सकते हो इधर कितना मुश्किलों का सामना करके आगे जाना पड़ रहा है। गाइस, अपन पहुंच गए लट्टे पट्टे में खेत और बोरी बोहो के लेगत हन खेत डाहन बर। लगे धान वो हरे हमर खेत, जहाँ तक के दिखत हे। चलो, सबो सामान आ गे दे, एक झन ए डाहन ले लावत हे और एक झन हे वहाँ दे लेगत। दो अलग-अलग कलर का यूरिया, एक सफेद और एक ब्लू। अपन मन मिला डरेन फतेरा ला और अब करबो एला मिक्स पूरा। चलो, अभी मैं जात हूँ अब घर, सीधा नहाबो खाबो। तो चलो गाइस, अभी नहा खा के आके अपन रेडी हो गए हन खाना वाना खा के, और फिलहाल चलत हे घर के साफ सफाई और अपन मन करबो अभी एडिटिंग। काली के वीडियो एडिटिंग होए नहीं है, तो करे लगही एडिटिंग काम आज। खाना? का साग खाइस? आलू करेला। करेला? भारी करेला वरेला जमात हे। बाबा, आज ब्लॉग के शुरुआते नहीं करे हस। तो बोलना है तोला, जइसे बोलता तुझे। Good morning. Good morning. जय श्री राम। जय श्री राम। राम राम। राम राम। जय जोहार संगवारी। जय संगवारी जोहार। ऐसे बैठे बैठे सब आ जाते, देखा था। ये बुता है तो। वो देख जनजात में जात। और दिन नर्सिंग जात तेला जात कथे। ओकर तो कामे हे भैया घूमे। कहाँ जात हस रे? हैं? हटियाहा? तो चलो गाइस, एडिटिंग हो गया वीडियो और अपलोडिंग में भी लगा दे हूँ, ओला होन देथन अपलोडिंग। तो गाइस, एक बात आप मन ला बोलना चाहूँ कि हमन तो वीडियो में बहुत मेहनत करत हन, काबर सुबह से शाम तक के ब्लॉग करना बहुत ही दिक्कत वाले बात होथे, और एडिटिंग खासकर काबर के बहुत ज़्यादा समय लगथे एडिटिंग में, और ब्लॉगिंग तो रात भर चलते रथे सुबह से लेकर शाम तक के। तो वीडियो ला आप मन ला अच्छा लगत होही तो शेयर जरूर करे करो यार, काबर शेयर करहू तो वीडियो आगे पहुँची, आगे पहुँची तो फिर हमन ला भी थोड़ा से ये लगही, दिलासा लगही कि चलो वीडियो आगे जावत हे, कोई देखत हे। तो आप मन ला जब भी वीडियो आप ला पसंद लगथे तो आगे बढ़ाए करो, कोई जबरदस्ती नहीं है कि हर वीडियो ला शेयर करना है। जब आप मन ला अच्छा लगत होही जे वीडियो, तो आप मन ला बिल्कुल अपन स्टेटस में लगा दे करो, या तो फिर दोस्त यार कर शेयर जरूर कर दे करो। चलो बाहर पार जाथन अउ बबा सन थोड़ा गोठिया लेथन। आज नहीं सुतत हस बबा? सुते के बेरा नहीं हो। ऐसे बोले कर ना जोर से। मैं का कहत न हूँ, फिर सुतहूँ कथस। अउ काली का कहे रहे? सुतना। हो गया, हो गया, हो गया। अलाली काम है, है ना? तो अपन ला अलाली नहीं करना है, समझत हस? अभी नहा तो जाई ना। चाहे तब सुतबो। ऐसे का? तो अभी के बज गए, पता है तोला? के बज गए? 1:30 बजने वाला है। तो? खाए के बेरा हो गया हमर। हम जात हन खाना खाबो। तो खाना खान था। गजब बेइज्जती है। नहीं आए? मैं गरम पानी लात रहा हूँ यार, यहाँ दे पूरा व्यवस्था के साथ। आज हीरो आगे दू दू झन हमर बीच, तो आप मन के का कहना है गंदा और साफ पानी के बीच? पीना चाहिए कि साफ रे? साफ। हाँ, साफ पानी पीना चाहिए। और ते हा कैसन पीथस? हाँ? मैं गरम पानी। गरम पानी? हमन भैया बोर पानी पीथन ना बाबा। त? भैया, मेरे मुंह से निकल गई, क्या बताऊं? वही चलथेगा। हाँ। अउ नहाथन। कदे में रे? अरे, ये सिंगल सीट वाला है, लेकिन कतना जबरदस्त। तोर ले ज्यादा भागथे कर गाड़ी है, नहीं तो रेसिंग हो जाए ना रे। चल रे, चल रे देवांश, रेसिंग हो जाए। चलो, वो देख अगवा के। एक्सीडेंट हो गया यहाँ पे। सीधा नाली के बीचों। आ जाओ वापस, आ जाओ वापस। अभी मजा आएगा ना भिड़ू। अब चला, तो अपन हो गए हैं सवारी। चला, चला, चला। शाम के चाय के बेरा हो गया, तो बबा और मैं चाय पीबो अब। चीयर्स। देखे हो रे, हमन कइसे पीथन चाय से रे? त? वो दिन नाक फूटे रहिस नहीं, गिरे रहिस नहीं वो दिन नाक के भार। हाँ, कदे कर गिरे रहिस? ना दिए। हाँ, उही में ना सब कमेंट करत रहिस तोल, बड़ हाँसिस तोल देख देख के। तो वही वीडियो कहाँ है? हाँ, दिखाहूँ ना है। हाँ। हाँ। अउ ते भी गिरे कर ना यार, भुनू। मैं बोहा जाहूँ। बोहा जाबे? हाँ। अरे नदिया के पार में काला बोहाबे पगला ते हा। ठंड दे। बैठो तहूँ मन हा। चाय पीहू? आओ। चाय नहीं है यार। नहीं है। अतनीच बचे हे ना, एदे, एक कन हेबे। एदे। हाँ। है नी? आन दिन पीहू आए तुमन हा? हाँ। पहली आए करो चाय पिए के पहली। हाँ। हाँ। त खोल दे नीचे के ना। ना पालिश लगा। ऐसे का? हो जाथे, पूरा खींच लेथे ता। वही बढ़िया है साले ना। हम वहाँ आगी हंसिया में, हंसिया ल तिपो के गरम तेल ल चुहाथन हम। ये नवा बैगिन बता। ऐसे का? कोन हरे? बड़ी मस्त तेजाब डलाए रथे त खींचथे कथे। हाँ, वो तो है, तेजाब के सेंध तो आथे ना। आज संडे, पूरा संडे मनात अइसे लगथे गाय गरू मन भी। अभी 6:30 हो गए हे, आए नहीं है। हाँ, मोला दफड़ा पार बजा के बता। गायिका महोदय, इधर आइए ना आप। हाँ, चल गाना गा। एक आध तुम्हारे दोनों को एक बजाइए, एक झन गाओ, एक झन बजाओ, तब मजा आई। चल गाना गा रे गुल्लू। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू। भाई के, भाई के, भाई के कान बोजा गे मोर। चलो, अपन आ गे हन अभी गरवा बांध के, काबर अभी 7 बज गे हे, आज तो बहुत लेट हो गे गरवा बांधना, और ओमन खुदे नहीं आए रही त कइसे बांध डरबे। तो चलो, ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन, और आप ला अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दू, और शेयर तो आपके फ्रेंड मन कर कर दे करो यार, काबर अतना मेहनत करथन, व्यर्थ मत जाए। तो सपोर्ट बनाए रखो अपन ह, और ये ब्लॉग ला यहीं पे एंड करता हूँ। तो thank you for watching, bye.